नहीं तो तोला थुथर देबो। अरे थुथर देहे के नाम के कुकरा पालू साले। भाई, एकर नाटक ना बहुत ज्यादा होवत हे। अरे नाटक के नाम का टेटका पालू साले। अबे साले नौरंग, चुपचाप मोर बाइक के इंडिकेटर तैं तोड़ेस ना, भाई, ओकर पैसा निकाल। भाई नहीं भाई, भाई, भाई। हाँ, मोर बाइक के इंडिकेटर, बाइक के। अबे इंडिकेटर के नाम का बटबिलवा पालू साले। अबे का चलत हे मेर? नौरंग, दीनू, का चलत हे मेर बे? अबे आनंद, चेता दे तोर दोस्त ला। अबे दोस्त के नाम का बेंगवा पालू। अबे का बोलत हस? सबसे पहले भैया आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। और देख सकत हो सरई लगे सीजी में, जेमे हीरो के रोल निभाए ओकर दोस्त बने हुए हैं, तेकर से मन थोड़ा से गोठ बात करथन। तो भैया आप मन के थोड़ा परिचय दो। राम राम और जय जय संगवारी हो। मोला आप मन तो मिथुन के नाम से जानत हो, मोर नाम असली नाम नौरंग यादव है। और जय जोहार। भैया, आप मन ला कैसे फील होथे कि एक यूट्यूब से बड़े पर्दा में आया, तो आप मन ला कैसे फील होथे? एकदम घबराहट होथे। और मेन बात तो ये है कि अभी मैं पिक्चर देखे बर भी नहीं जा पाए हूँ, और कि शो हो गए हाउसफुल, हाँ। और हमन हो गए बाहर, हमन मन भर टिकट नहीं है, तो एकदम अच्छा लगत हे, बहुत बढ़िया लगत हे। हमन नहीं देख पाते, लेकिन कोई दिक्कत नहीं, लेकिन जनता मन ह देखत हे, ओकरे मन के आशीर्वाद बहुत जरूरी है। तो संगवारी हो, लक्ष्मी के सीजी ब्लॉग्स भाभी जी के जो चैनल हवय और बढ़िया बढ़िया वीडियो बनाथे, तो चैनल ला सपोर्ट करा और सरई पिक्चर देखे बर जरूर आहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, नेवता हे झारा झारा। जान जाही ये सारी बजरिया, तोरे हंसी बतावत हे सबला, तोर बंधाए हे मोर से पीरतिया, चाहे जाते बचा के नजरिया, जान जाही ये सारी बजरिया, तोरे हंसी बतावत हे सबला, तोर बंधाए हे मोर से।